बेर उठी ते, अउ यहाँ देख सब काड़ी कचरा हा दुवार अंगना म पड़ेच हावे। ए सीमा, ए सीमा। का होगे, काबर चिल्लात हस? का होगे, का होगे, काबर चिल्लात हस कथस? यहाँ देखत हस, के बजत हे? 8 ले 8:30, 9 बजत हे, अउ सुतना सुते हस। एला कोन बहारही बटोरही वो? कइसे करहूँ? अब्बड़ देर में सोए हों ना रात के। हाँ। हाँ, वो सीरियल देखत रहे हों। सीरियल देखत रहे हस? हाँ। का सीरियल वो? का सीरियल? हाँ। इस प्यार को क्या नाम? वाह, इस प्यार को क्या नाम दूं का? उही देख देख के यहाँ रंग बिरंग के पहिन ओढ़ के सुतना सुतत हे। वाह। वो आगत हे। ते तो अइसे कहाथस जानो मानो तिही लेके पहिना हस। या, तब मैं ह नइ ले हों त कोन ह ले हे? जानो मानो नइ ले हों तइसे कोन गोठियात हे? अतक दिन होगे, काला ले हस तेला बता। काला नइ ले हों। काला ले हस। काला नइ ले हों तेला बता ते पहिली। काला ले हस। काला ले हस, काला ले हस कहात हस। हैं? अब ये करधन पहिने ते कहाँ के रे? मोर मइके के। अब ये रुपया माला हे। मइके के। अब ये खिनवा हे। मइके के। अब ये चूड़ी हे। मइके के। अब वो टूरी हे। मइके के। ये दे, बहुत तोर मइके के होगे टूरी हे। तेकरे कारण मोला कहा हे वो, जब भी कुरुद जाहूँ मंडी में नहीं, कइसे फलाना, तोर मुँह रंग के नइ दिखे गा, तोर लइका हे का हे? ते ह ना सोझ बाय गोठिया। का सोझ बाय गोठिया वो? इही छत कहात हस। रंग रंग के गोठियाथस। अब मैं हा उत्ता धुरा, मइके के, मइके के, ओ टूरी घलोक मइके। टूरी घलोक मइके के कहि परे हो का? हाँ। चल तो एक पहिली बहार बटोर, ओ कन्हू कर गड्ढा नाली फेंक के आए ला जल्दी। हाँ। जल्दी जा भाई दे। आज अच्छा साफ सफाई होथे तइसे लगथे हमर नगर पंचायत। अबे कचरा कते कर फेंको, तारी कर फेंक देना। आँखी दिखत तभे तो फेंकत हों का? वाह। तो बहारे के काम हे तो बहारो, हैं? कचरा वाला हरों तब कचरा नइ बहारो तो कइसे करहूँ? या। वहू तो भर गे हे। ये बता, हम का हरन? कचरा वाला। कचरा वाला? हाँ। तुमन हा? हमन मन हा? हाँ। कचरा वाली। कचरा वाली। तब कते हरो बता। का का बात आ गई? बता दो हमला। काला बता, हैं? जानो मानो एक मोहल्ला भर में मिहिया फेंकथो तइसे। तू तो रोका। वाह। कइसे जी? हाँ गा। का हो गे? एक कचरा फेंकत हमन बाहर था नहीं गए, हमन गए। आगू लेके फेंका थे। ये कचरा कोन फेंके? ये मन हे, महिला मन हे। यहू मन तो इंचेच के हरे ना? जे घर नगर पंचायत के। रोज के गाड़ी वाला में का आवाज आत रथे? गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। कचरा निकाल। ये डब्बा ल काबर बांटे गे हे बाल्टी मन ला? ये हरा बाल्टी हे, नीला बाल्टी हे, सब घर में मिले हे, मिले हे नहीं? हाँ, सब घर मिले हे। ये बेचारा मन का करथे, केवल धूल धक्कड़ हे, जे जगह ज्यादा धूल हे, ज्यादा कचरा होगे, ओमन ला झाड़त हे, लेकिन अपन अपन घर के कचरा ला हाँ। बाल्टी में सकेल के रखना हे। अउ बाल्टी ह भर गे रिहिस, तेकर सेती फेंक दे। तुहर बाल्टी कहाँ हे? कचरा में भर गे हे। त रोज के रोज गाड़ी आथे, त गाड़ी में दे जाते हो। ओ गाड़ी वाला कतिक बेर आथे ते हमू मन नइ जानन। सुबेरे कुन आथे। सो के नइ उठे रहन त कइसे करबो? आधा रात तक जगही, त कहाँ से गाड़ी का आवाज ला सुनही? दिन भर टीवी देखही। दिन भर टीवी देखही। अपन गलती नइ बता। हाँ। अउ तुमन ला का कहत रहिस अभी मैं दूरिहा सुनत रहेंव? कचरा वाला बात हे हमन। कचरा वाला। साफ करही। कचरा वाला ए मन हरे कि कचरा वाली ते हरस? ओमन हरे। जेकर हाथ में रथे, ते ह बनथे नहीं। मकान जेकर रथे, ते मकान वाला कहलाथे नहीं। कि जे किराए में रथे, ते मकान वाला कहलाथे? नहीं कहलाथे। त कचरा काकर हाथ में रहिस? मोर। त कचरा वाली कोन होइस? मैं हूँ। अपने हरे नहीं। हमन ला कहा था। कचरा वाला। अइसने होगे ना, त फेर नगर पंचायत कुरुद ह पीछे से फर्स्ट हो जाए। पूरा जीरो आ जी, जीरो। अइसने अइसने आदमी रहिगे त। हाँ। देख, केवल नगर पंचायत के कर्मचारी मन के ही काम नहीं, यहाँ एक जीरो से लेकर, एक इकाई से लेकर हर व्यक्ति तक एक घर से चालू करथन, तभी पूरा नगर पंचायत भर ह हाँ। साफ सुथरा दिखे। ये बता नोनी, तेहा कहाँ ले आहस? कहाँ ले आहस? डोड़की। डोड़की ले? हाँ। त तोला नहीं सिखाइस हो ये सब चीज ले? अब का करबे सर, वो डब्बा ह भर गे रहिस तेकर सेती फेंक देंव। ले, आज के बाद नहीं फेंकों भाई, कान पकड़त हूँ। हमर नगर पंचायत कुरुद में लइका मन ला सिखाथन, कचरा ला बाल्टी में रखना है नोनी हो। कैसे बाबू, तुमन ला सिखाथन नहीं? देख, एमन सीख गे हे। नीला डब्बा में का कचरा रखना है बताओ? नीला डब्बा में का कचरा रखना है? सूखा वाला। अउ हरा वाला में गीला वाला। एला जान डरे हो ना? ये नहीं जाने। एकर आधा उम्र बीत गे। अब तहूँ सीख जा, तुमन सिखाहू एला। तुम्हर स्कूल में बैठारहूँ अउ सिखाहू। ते सिखाबे ऐसे। अउ यहू हरे। ए थमा ना, देखे नहीं, नहीं देखत कि नहीं, आगू को फेंक थमा मन के। का हरे? कहाँ जा? तुहर घर शौचालय नहीं है? अउ शौचालय है नहीं? शौचालय तो नहीं है, तो हमर घर। पहली के बने रही, तेला कैसे? तो ओमे सेना वेना धरत रहे ना। लकड़ी वकड़ी धर के ओकर दुरुपयोग कर डरे। सार्वजनिक शौचालय बने है हर वार्ड में। देखिए, सार्वजनिक शौचालय। हाँ, हम लोग गाँव बने, लेकिन घर के शौचालय अगर टूट गए है, हाँ। तो सार्वजनिक शौचालय है, ओकर उपयोग करना है। अब खुला जगह में जाके बैठे, तो वो माला वाला ला एक ठन आर्डर दे दे रहो, आही ना तो स्वागत करवा दो। हैं? गुलाल बंदन लगा के एकर स्वागत करना है, सही नहीं? अरे भाई, घरों घर शौचालय बन गए, अगर टूट फूट हो चुके, ओकर लिए आवेदन करो, नया शौचालय बनही या मरम्मत होही, होत हे। तीन चार बार तो आवेदन दे डारे, चले एक ठन हमर शौचालय बन जाए, निश्चित है। अगर नहीं बनी, तो मोर करा आबे, तोला कलेक्टर कर खड़े कर। हाँ। ठीक है? हाँ। बिल्कुल बने। और जब तक नहीं बने, तब तक तेहा सार्वजनिक वाला में जाबे। कैसे नहीं जाही जी? खात हे तब कहाँ करी? जाना नहीं है। हाँ, बाहर में नहीं जाना है। हम तो रोज के भाठा ढाल जात रहे हैं। भाठा में झन जाबे। आज के बाद समझ गई? हाँ, हाँ, समझ। एमन सीख के नहीं आए, यही वजह से संस्कार में लो लइका मन से, बचपन से सिखाओ लइका मन, ताकि जिंदगी भर सही चीज के ज्ञान रहे हो, का सही है, का गलत है। देख, खुला जगह में जाके शौचालय करत है, वही शौच में मक्खी मन भिनभिनाथे, मक्खी बैठ जाथे, वही मक्खी आदमी के शौच से उठ के ओकरे घर में जाके ओकर खाना में बैठ जाथे, वही खाना ल खा के फिर बीमार पड़त, पड़त है कि नहीं पड़त? ओकरा सिखाया जाता है लोग। का के? सूजी लगावे लगा। तो बीमार पड़े, सूजी लगा चला लागे। का? सही नहीं? आओ। कई ठन रोग हो जाथे वाला गलती से। तुमन कैसे जी? बुखार लगे, बुखार हो गया। बुखार हो गया? हाँ। ए राज, राज। बुखार धरे होता है। बुखार धरे है क्या? एती है। हाँ सर, मोर तबीयत खराब हवे। कैसे लगत हे? अब तोला काला बताओं सर, ये दे हमर घर हवे, अउ घर से लगे हुए ये पानी निकासी के लिए नाली हवे। हाँ। अउ नाली में कोन आथे, कोन जाथे, ते कचरा ल वहीच म फेंक। देख, काकरो घर के सामने में कचरा ला दूसरा ह नहीं फेंके। कोन फेंकही? जेकर घर ह सामने में हवे या आजू बाजू के मन फेंकही। दूसरा वार्ड के नाली में दूसरा वार्ड के आदमी ह ला के कचरा ला नहीं फेंके। काबर? हर घर ऐसने बड़े बड़े डस्टबिन बांटे गे हे, कहीं नहीं तो छोटे वाला डस्टबिन बटे। अउ घरों घर के सामने में गाड़ी घूमत हे, गाड़ी वाला ये घर से कचरा निकाल कर। हाँ, हाँ, सुने हों, सुने हों। ये मन का करथे? ये झाड़ू वाली मन। हाँ। ये मन ला नहीं कहो, ये मन तो इकट्ठा करके गाड़ी में डालत जाथे। अच्छा। ये मन का करथे? अपन घर से कचरा निकालही। हाँ। फेंक ना, मोर का बाप के जही। काकरो बाप के नी जाए, आखिरी में पता चलथे खुद के नुकसान होथे। हाँ। खुद के बाप के पैसा जात हे। सही बात ला कहत हस सर। ओमे अपन सफाई देखथे, अपन समय के बचत ला देखत रथे। कतिक टाइम मोर घर ह साफ हो जाए अउ नाली ह पटा जाए। सही नहीं? सही हे, सही हे। नाली पटा गे तब फिर चिल्लाही, नगर पंचायत वाला मन तो आबे नहीं करे, नगर पंचायत वाला मन तो आबे नहीं करे। अरे आथे दादा, रोज के आथे बेचारा मन। अगर 5 दिन ले हड़ताल कर दिही त का होही? पटा जाही पूरा। पटा जाही, नाली पूरा भनभनात रही, बदबू के मारे चल नहीं पाओ, इतना निश्चित जान। सही नहीं? सही हे, सही हे। अच्छा बात ला बतास ते। एकर बिल्कुल देख रेख करे ल पड़ही। हाँ, हाँ। उम्मीद करत हों देख रेख के जरूरत नहीं हे भाई। हाँ। काबर आदमी अपन संस्कार में ले ले, अपन स्वभाव में ले ले। जैसे हर आदमी का करथे, सबेरे सो के उठथे, फ्रेश होथे, ओकर बाद नहाथे, फिर खाना खाथे। ये का हरे हमर स्वभाव हे। स्वभाव। स्वभाव हे नहीं? हाँ। बड़े ला देख के छोटे मन अपन कुर्सी ल खाली कर देथे। ये का हरे? संस्कार हे। हाँ, हाँ। इसने हम अपन शरीर के अव्वल आ जाए। हाँ। अब वही अव्वल आ जाएगा। तो मैं तो चाहत हूँ कि जम्मो झन से एक शपथ करवा लेता हूँ। काबर? शपथ। आओ। कोनो भी गलती बार बार झन होय कहिके। हाँ, हाँ। हम तो अघवा रंग, अघवा में शपथ लेबर। हाँ। ना जी, साढ़ू। शपथ लेता हूँ। शपथ लेता हूँ। कि मैं स्वयं स्वयं स्वच्छता के प्रति स्वच्छता के प्रति सजग रहूँगा। सजग रहूँगा। और उसके लिए उसके लिए समय दूँगा। समय दूँगा। हर वर्ष हर वर्ष 100 घंटे 100 घंटे यानी यानी हर सप्ताह हर सप्ताह 2 घंटे 2 घंटे श्रमदान करके श्रमदान करके स्वच्छता के स्वच्छता के इस संकल्प को इस संकल्प को चरितार्थ करूँगा, चरितार्थ करूँगा। मैं ना गंदगी करूँगा, गंदगी करूँगा, ना किसी को ना किसी को करने दूँगा। करने दूँगा। सबसे पहले सबसे पहले मैं स्वयं से, मैं स्वयं से, मेरे परिवार से, मेरे परिवार से, मेरे मोहल्ले से, मेरे मोहल्ले से, मेरे गांव से, मेरे गांव से, एवं एवं मेरे मेरे कार्यस्थल से कार्यस्थल से शुरुआत करूँगा। शुरुआत करूँगा। मैं यह मानता हूँ कि मैं यह मानता हूँ कि दुनिया के जो भी दुनिया के जो भी देश स्वच्छ दिखते हैं, देश स्वच्छ दिखते हैं, उसका कारण उसका कारण यह है कि यह है कि वहाँ के नागरिक वहाँ के नागरिक गंदगी नहीं करते गंदगी नहीं करते और न ही होने देते हैं। और न ही होने देते हैं। इस विचार के साथ इस विचार के साथ मैं गांव-गांव गांव-गांव और और गली-गली गली-गली स्वच्छ भारत मिशन स्वच्छ भारत मिशन का प्रचार करूंगा। प्रचार करूंगा। मैं आज मैं आज जो शपथ ले रहा हूँ, जो शपथ ले रहा हूँ, वह वह अन्य अन्य 100 व्यक्तियों से भी 100 व्यक्तियों से भी करवाऊंगा। करवाऊंगा। वे भी वे भी मेरी तरह मेरी तरह स्वच्छता के लिए स्वच्छता के लिए 100 घंटे दे। 100 घंटे दे। इसके लिए इसके लिए प्रयास करूंगा। प्रयास करूंगा। मुझे मालूम है मुझे मालूम है कि स्वच्छता ही स्वच्छता ही स्वच्छता की तरफ स्वच्छता की तरफ बढ़ाया गया बढ़ाया गया मेरा कदम मेरा कदम पूरे भारत देश को पूरे भारत देश को स्वच्छ बनाने में स्वच्छ बनाने में मदद करेगा। मदद करेगा। बोलो भारत माता।